उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब झन ला। बलरामपुर जिला के राजपुर म जनमन योजना के हितग्राही मन ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह करही वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से चर्चा। ये कॉन्फ्रेंस के बेरा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो रही मौजूद। आज कैबिनेट मंत्री रामविचार नेताम ह लीन हवे एकर तैयारी के जायजा। बलरामपुर जिला के राजपुर क्षेत्र में प्रधानमंत्री जनमन योजना के तहत आगामी 7 सितंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह हितग्राही मन से चर्चा करही। ए मौका में प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय भी मौजूद रही। ए कार्यक्रम के तैयारी के जायजा लेवे बर कैबिनेट मंत्री रामविचार नेताम ह आज रायपुर के हाई स्कूल मैदान में पहुंच के अधिकारी मन से चर्चा करिन अउ ओमन ला आवश्यक निर्देश जारी करिन हे। जिला में निवास करने वाला विशेष पिछड़ी जनजाति के लोगन मन बर शासन के जौन भी कल्याणकारी योजना शुरू करे गे हे, ओला प्रधानमंत्री जनमन योजना के नाम से संचालित करे जात हे। एखर जानकारी दे बर देश के अलग-अलग शहर में, गांव में शिविर के आयोजन भी केंद्र सरकार डहार ले होवत हे। विशेष पिछड़ी जनजाति के लोगन मन ला राज्य अउ केंद्र सरकार के कल्याणकारी योजना के लाभ पहुंचाए के कड़ी में ही 7 सितंबर के ये विशेष शिविर के आयोजन करे जाही। एमा देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह हितग्राही मन से चर्चा करही, ओमन से योजना के फायदा के बारे में जानकारी लिही और आगे ओमे कौन से बदलाव करे के जरूरत हे, एकरो बारे में भी ओमन से सुझाव प्राप्त करही। ये कार्यक्रम में मुख्यमंत्री के संगे संग रामविचार नेताम भी मौजूद रही। एखर बर अभी से तैयारी सब अंतिम रूप दिए जात हे। कार्यक्रम के तैयारी के बारे में कैबिनेट मंत्री रामविचार नेताम ह जानकारी दीन। देखिए, देश भर के जितने भी विशेष पिछड़ी जनजाति वर्ग के लोग, उसके लिए माननीय प्रधानमंत्री जी ने एक बहुत ही महत्वाकांक्षी योजना बनाया और उस योजना के तहत उनके घर तक बिजली, पानी, सड़क, शिक्षा, स्वास्थ्य, सबकी व्यवस्था वो करवा रहे हैं और उनसे नियमित रूप से केंद्र की ओर से लगातार मॉनिटरिंग हुआ है। इस बार माननीय प्रधानमंत्री जी पीएम जनमन योजना के माध्यम से जितने हितग्राही लाभान्वित हो रहे हैं, उनसे भी रूबरू होंगे। ये हम सब का एक परम सौभाग्य है। इस बार बलरामपुर के जिला के अंतर्गत राजपुर के ऐतिहासिक मैदान में वहाँ पे विशेष कार्यक्रम आयोजित। उनकर कहना हे कि ये कार्यक्रम लेकर के छत्तीसगढ़ में विशेष उत्साह देखे बर मिलत हे। गांव के आदिवासी लोगन मन प्रधानमंत्री से चर्चा करे बर काफी उत्साहित हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान में आज रायपुर में होइस एक महापर्व के रूप में शुरुआत। मुख्यमंत्री अउ प्रदेश के बड़े नेता मन होइन हावे शामिल। भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान आज राजधानी रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम में एक महापर्व के रूप में शुरू होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये सदस्यता अभियान के शुरुआत खुद सदस्य बन के करिन। ये कार्यक्रम में उप मुख्यमंत्री अरुण साव, पिछड़ा वर्ग मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष के लक्ष्मण, भाजपा के सांसद बृजमोहन अग्रवाल, संगठन के वरिष्ठ नेता और पदाधिकारी मन भी मौजूद रहिन। सदस्यता अभियान में भाजपा के नेता पदाधिकारी मन ल एक जिम्मेदारी दे गे कि ज्यादा से ज्यादा नवा सदस्य मन ल भाजपा में जोड़ना है। खासतौर से ग्रामीण क्षेत्र में भाजपा के सदस्यता के विस्तार करना है और विकसित भारत के प्रधानमंत्री के जोन योजना और कल्पना है, ओकर बारे में लोगन मन ला बताना है। ये मौके में कार्यकर्ता मन ला संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि जैसे जैसे भाजपा के विस्तार होवत हे, वैसे देश में भी मजबूती देखे बर मिलत हे। अब देश अर्थव्यवस्था के मामला में दुनिया के तीसरा शक्ति बनने वाला है। एखर सेती आज प्रधानमंत्री मोदी के इज्जत पूरा दुनिया में सबसे बड़े नेता के रूप में करे जात हे। भारतीय जनता पार्टी विश्व की सबसे बड़ी राजनीतिक पार्टी है और इस पार्टी का संगठन महापर्व कल से प्रारंभ हो गया है। कल हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री, जो विश्व के सर्वाधिक लोकप्रिय नेता हैं, वो देश का पहला भारतीय जनता पार्टी के सदस्य बने हैं। हमारे राष्ट्रीय अध्यक्ष सम्मान्य जेपी नड्डा जी उनको सदस्यता प्रदान किए हैं और आज यहाँ छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ का आज ये सदस्य अभियान का शुभारंभ का अवसर था और आज हमारा सौभाग्य है कि हमारे प्रदेश के यशस्वी अध्यक्ष श्री किरण देव जी मुख्यमंत्री के नाते हमको प्रथम सदस्य बनाए हैं। इसके लिए हम प्रदेश अध्यक्ष जी के और भारतीय जनता पार्टी संगठन छत्तीसगढ़ के बहुत बहुत आभारी हैं। और आने वाले 2 महीना ये सदस्यता अभियान चलने वाला है और 50 लाख का लक्ष्य है। हमारे एक एक कार्यकर्ता, मतलब एक एक घर, एक एक गांव, एक एक गली जाएंगे और सदस्य बनाएंगे। हमारा संगठन का महापर्व सदस्यता अभियान में और आदरणीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी आज सदस्य प्राथमिक रूप से बने हैं और कल ही हमारे देश में यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी के सदस्य बनने से इसकी शुरुआत हुई है। सभी प्रांतों के दृष्टि से इसी प्रकार से छत्तीसगढ़ में भी आज इसमें शुरुआत हुई है। हमारे मुख्यमंत्री जी आज सदस्य बने हैं। कल से ही हमारे सभी जिलों में, पूरे 35 संगठन के जिलों में, और ये हमारा महापर्व जो है संगठन का सदस्यता अभियान की, और पूरे जोर शोर से सदस्यता अभियान की शुरुआत होगी। और 5 तारीख से सभी मंडलों में और शक्ति केंद्रों में शनैः शनैः। तो आज सभी प्रांत के सभी वरिष्ठ नेता, हमारे सभी आदरणीय मंत्रीगण, सांसदगण, विधायकगण, पूर्व सांसद, पूर्व मंत्री सहित वरिष्ठ नेतागण की उपस्थिति में आज आदरणीय मुख्यमंत्री जी की सदस्यता आज उन्होंने ग्रहण की है। प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव ह किहिन कि भाजपा के सदस्यता अभियान के जउन हिसाब से विस्तार होवत हे, ओखर से निश्चित हे कि अब भाजपा दुनिया के एक सबसे बड़ी राजनीतिक दल के रूप में स्थापित होए के रास्ते में आगू बढ़त हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महिला मन ऊपर होने वाला अत्याचार के विरोध म कांग्रेस कार्यकर्ता मन ह राजीव चौक म करिन हावे धरना प्रदर्शन। वरिष्ठ नेता सत्यनारायण शर्मा सहित दूसर पदाधिकारी मन रहिन हावे मौजूद। महिला मन ऊपर बढ़ते यौन अत्याचार के विरोध में कांग्रेस के कार्यकर्ता मन आज मौन प्रदर्शन करिन। रायपुर के राजीव गांधी चौक में मुंह में काला पट्टी बांध के कांग्रेस के कार्यकर्ता मन विरोध प्रदर्शन के दौरान किहिन कि महिला मन के साथ होने वाला अत्याचार के मामला में दोषी मन के खिलाफ कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई करना जरूरी हे। ये प्रदर्शन में पूर्व विधायक सत्यनारायण शर्मा, राज्यसभा सांसद फूलोदेवी नेताम, जिला कांग्रेस ग्रामीण निकाय के अध्यक्ष गिरीश दुबे, पूर्व विधायक विकास उपाध्याय, कुलदीप जुनेजा, पंकज शर्मा, महापौर एजाज ढेबर, प्रमोद दुबे, श्री कुमार मेनन, शिव सिंह ठाकुर, बंशी कन्नौजे, श्रीनिवास सहित अलग-अलग इलाका के सैकड़ों कार्यकर्ता मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा म सुरक्षा बल के संग मुठभेड़ म नौ झन वर्दीधारी नक्सली मन के मौत के मिलिस हवे खबर। जंगल से जवान मन ह भारी मात्रा म आधुनिक राइफल अउ बंदूक के करिन हवे बरामद। दंतेवाड़ा और बीजापुर जिला के सीमावर्ती इलाका में पश्चिम बस्तर डिवीजन के माओवादी मन के मौजूदगी में पुलिस और सुरक्षा बल मन के साथ में मुठभेड़ के समाचार मिले हे। एमे नौ वर्दीधारी नक्सली मन के मारे गए के भी समाचार मिले हे। पुलिस अधिकारी मन डहार ले बताए गए हे कि घटनास्थल से भारी मात्रा में एसएलआर 303 राइफल और 315 बोर के राइफल बरामद करे गए हे। डीआरजी और सीआरपीएफ के संयुक्त टीम तलाशी अभियान में निकले रहिस हे, तभी नक्सल मन के वहां मौजूद होए के जानकारी मिलिस। एखर बाद सुरक्षा बल के जवान मन घेराबंदी करके जब ओमन ला पकड़े के प्रयास करिन, तो नक्सली मन डहार ले लंबा समय तक फायरिंग करे गिस। एखर जवाबी कार्रवाई में जब पुलिस और सुरक्षा बल के जवान मन गोली चलाइन, तो ओमे नौ नक्सली मन के मारे जाए के समाचार मिले हे। पुलिस अधिकारी मन के कहना है कि फिलहाल अभी तलाशी अभियान जारी है। जंगल में भीतर की डहार और भी ज्यादा संख्या में नक्सल मन के मौजूद होए के संकेत हे। एखर सेती अभी विस्तृत जानकारी के प्रतीक्षा में हे और पुलिस अधिकारी मन के कहना है कि शायद 1 से 2 दिन में घटनास्थल से पूरा जानकारी ओमन ला प्राप्त हो जाही। फिलहाल मारे गए नक्सली मन के शव बरामद करे के काम चलत हे। भिलाई म होवइया पोरा तिहार के कार्यक्रम म दुर्ग के सांसद विजय बघेल होइन शामिल। विधायक ललित चंद्राकर घलो रहिन हवे मौजूद। दुर्ग जिला के भिलाई के रिसाली सेक्टर में आयोजित पोला तिहार के आयोजन में दुर्ग क्षेत्र के सांसद विजय बघेल ह शामिल होइन। एकरे संगे संग क्षेत्रीय विधायक ललित चंद्राकर घलो मौजूद रहिन। उहें क्षेत्र के महापौर शशि सिन्हा घलो पोला तिहार के कार्यक्रम में शामिल होकर के लोगन मन ला बधाई और शुभकामना दीन। ये तीनों अतिथि मन के कहना रहिस कि पोला तिहार छत्तीसगढ़ के एक पारंपरिक तिहार हे, जेला धान के फसल के आगे पके से जोड़ के देखे जाथे। संगे संग ग्रामीण अंचल में बइला के पूजा करना भी ये त्योहार के एक विशेष महत्वपूर्ण रस्म हे, जेला हर किसान, हर ग्रामीण परिवार ह निभाथे। संगे संग पोला तिहार के जरिए खेती किसानी के मौसम में बदलाव के संकेत घलो मिलथे कि अब धान के फसल के पके के दिन शुरू हो गए हे। सांसद विजय बघेल ह किहिन कि छत्तीसगढ़ के तीज तिहार केवल एक सांस्कृतिक मनोरंजन के काम नो हे, बल्कि यह खेती किसानी, वन, पर्यावरण और संस्कृति से जुड़े भी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के महापौर एजाज ढेबर ह रायपुर अउ मास्को शहर के बीच होए समझौता के विषय म दीन हवे जानकारी। किहिन कि दोनों शहर परिवहन ला बेहतर बनाए म करही एक दूसर के सहयोग। पिछला दिनों रूस के मास्को शहर में होए एक आयोजन में शामिल होए बर गिन रायपुर के महापौर एजाज ढेबर ह आज इस संबंध में पत्रकार वार्ता में जानकारी दिन कि रायपुर नगर निगम और मास्को सरकार के बीच में जउन एमओयू होए हे, ओह परिवहन सेवा के विस्तार करे बर होही। ओमे कुछ विशेष बात में सहमति दोनों के बीच में बने हे। एमा कुछ बिंदु ऐसे हे कि जैसे नियमित आधार में अप टू डेट परिवहन सेवा के डाटा दोनों शहर के लोगन मन एक दूसर के साथ में शेयर करही। जो एजेंसी ये समझौता ला लागू करे में शामिल रही, वो दोनों एजेंसी के बीच में सभी प्रकार के डाटा रायपुर और मॉस्को के बीच में साझा होवत रही। एजाज ढेबर बताइन कि वैज्ञानिक और विशेषज्ञ समुदाय के साथ बैठक करके ऑफलाइन मीटिंग और इवेंट्स करना भी ये एमओयू के विशेष उद्देश्य हे। ये एमओयू के तहत दोनों शहर के बीच में संयुक्त अनुसंधान कार्य भी करे जाही। वर्तमान परिवहन स्थिति में रायपुर और मास्को शहर के बीच में परिवहन में आने वाला समस्या के पहचान करके ओकर निदान के उपाय भी करे जाही। संगे संग परिवहन उद्योग में प्रक्रिया और पहचान के संगे संग विकास के संभावना के भी तलाश करी जाही। जो एमओयू हुआ है हमारे और मास्को सरकार के बीच में, उसकी ये कॉपी है, वहाँ के मेयर, डिप्टी मेयर, और ये हम लोगों का जो साझा जो एमओयू हुआ है, उसकी ये कॉपी है, जो आप लोग के सामने मैं प्रस्तुत कर रहा हूँ। ये ओरिजिनल वहाँ की गवर्नमेंट ने जारी किया है। अगर ये मेरा निजी दौरा होता तो ऐसा कोई गवर्नमेंट को जारी नहीं करता। एमओयू है, उसकी मैं आप लोगों को एक छोटा सा एक वो बता दे रहा हूँ। मास्को और रायपुर नगर निगम के बीच परिवहन सहयोग पर संयुक्त बातचीत। मास्को, रायपुर नगर निगम भारत के गणराज्य और मास्को सरकार रूसी संघ, इसके बाद पक्ष कहा जाएगा परिवहन और सड़क बुनियादी ढांचों को विकसित करने और परिवहन प्रणालियों को सुधारने के लिए सहयोग करने के इरादे से आगे बढ़ते हैं। प्राथमिकता के क्षेत्र में सहयोग करने के लिए पक्ष में निम्नलिखित प्रयास करेंगे। नियमित आधार पर अप टू डेट परिवहन डेटा का आदान प्रदान। ये जो हम लोग के बीच में एमओयू हुआ है, उसके जो पॉइंट्स है, वो पढ़ के आप लोग को मैं बता रहा हूँ। नियमित आधार पर अप टू डेट परिवहन डेटा का आदान प्रदान, विज्ञान और विशेष समुदाय के बीच बैठक और कार्यक्रम के सहित ऑफलाइन मीटिंग और इवेंट, ये इनका दूसरा वो था। तीसरा, संयुक्त अनुसंधान कार्य का क्रियान्वयन। चौथा, वर्तमान परिवहन स्थिति के लिए रायपुर शहर और मास्को शहर में परिवहन का गहन जांच और पहचान। पांचवा, परिवहन उद्योग में प्रक्रियाओं की पहचान और विकास। छठवां, परिवहन और परिवहन की स्थिति के बारे में ज्ञान, एक सुलभ और खुला आधार बनाना। एजाज ढेबर बताइन कि परिवहन के स्थिति के बारे में दोनों शहर के बीच में जो भी अनुसंधान के ज्ञान हे, ओला भी साझा करे बर एमओयू में एक बिंदु निर्धारित करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के देवभोग नगर पालिका म जनपद अध्यक्ष के पति ऊपर ग्रामीण ह लगाइस हावे जान से मारे के धमकी के आरोप। पुलिस म करे गिस एकर लिखित शिकायत। गरियाबंद जिला के देवभोग थाना क्षेत्र के अंतर्गत जनपद पंचायत नेहा सिंघल के पति दीपक सिंघल के खिलाफ पुलिस ह गाली गलौज करे और जान से मारे के धमकी दे के आरोप में एक मामला दर्ज करे हे। पुरोनागुड़ा निवासी रमेश नागेश ह थाना में पहुंच के शिकायत दर्ज कराइन हे। उनकर साथ में गांव के 100 के संख्या में लोग भी मौजूद रहिन हे। शिकायत में कहे गए कि बीते 14 अगस्त के दीपक सिंघल ह रमेश नागेश ला फोन करके गाली गलौज करे रहिस हे और जान से मारे के धमकी दे रहिस हे। साथ में भाजपा नेता के दबाव के बात भी कहे रहिस हे। समाज तक बात पहुंचिस तो लोगन मन पीड़ित के साथ में न्याय के बात मांगत थाना में आके शिकायत दर्ज कराइन हे। जनपद अध्यक्ष पति दीपक सिंघल का सी फार्म था बाड़ी गांव में। सी फार्म बनाने के लिए पटवारी को बोला गया था, तो पटवारी बना के ऑफिस में छोड़ दिया था। मैं वही ऑफिस गया था, पटवारी पर से साइन करवाने के लिए। हाँ। साइन कराने के लिए गया था, तो पटवारी ने छविलाल गुरु से द्वारा ये बताया गया कि दीपक सिंघल के पास छोड़ देना जाते जाते करके। ठीक है सर, मैं जाते जाते छोड़ दूंगा बोला, और गया भी था शाम को। इधर उधर में मेरे को पानी गिरा था, तो लेट होता, पहुँच नहीं पाया उस दिन। तो गया भी था उसके घर के सामने, तो ताला बंद था। ताला बंद था तो मैं घर निकल गया। घर जाने के बाद फिर सेकंड बार सुबह मैं फ़ोन किया अगले दिन कि अंकल, मेरे पास वो सी फार्म मेरे पास छोड़ दिया गया है और मैं आते साथ ही अभी आपको दे दूँगा। उतना बोलने पर ही मेरा गंदी गंदी गाली गलौज करके माँ बहन एक कर दिया और फिर मेरे को गंदी गंदी धमकी दिया है कि आ देखो तो आ, ये कर, तेरा देखता हूँ, तू एक ये है, तू क्यों नहीं छोड़ा, ऐसे करके मेरे को ही डर, इसीलिए मेरे को डर हो गया। डर होने के बाद फिर मैं सब, मतलब, ये अपना पटवारी लोग को भी बताया कि ऐसा ऐसा हुआ है सर, आप पटवारी हो, मैं तो एक आम आदमी हूँ, तो मेरे ऊपर ही, मतलब, बेवजह जलील टाइप का एकदम बेइज्जती करके गाली दे रहा है। ऐसे करके मैं बहुत भी कहा है कि पटवारी के पास, तो पटवारी सर ने भी बताया कि 2-4 दिन रुक जाए, इसमें क्या हो रहा है, तो ऐसे करके। रमेश नागेश द्वारा सामान्य निवेदन किया था कि उनके द्वारा जो जनपद अध्यक्ष पति दीपक सिंघल के द्वारा उनके साथ जो अभद्र व्यवहार किया और मारने पीटने की जो गाली गलौज दी और जो दादागिरी दिखाया गया है, उसको न्याय दिलाने हेतु हमारे युवा वर्ग बैठक आहूत की गई और सबके विचार में लाया गया और सर्वसम्मति से इसको न्याय दिलाने हेतु थाने में एफआईआर दर्ज कराने के लिए यहाँ पर पहुँचे हैं। क्योंकि इनके द्वारा धन के बल पर बार बार हमारे समाज के साथ अन्यायपूर्वक शब्दों से बोलते आ रहे हैं, कई बार हुआ है। इसलिए इनका जो तेवर को देख करके हम लोगों में जागरूकता आया है, इनको कम से कम सबक सिखाया जाए। फिलहाल पुलिस डहार ले मामला दर्ज करके संबंधित पक्ष मन के बयान लेना शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार जिला म आबकारी अधिकारी मन ह जांच के दौरान महुआ शराब के साथ महुआ ले जाने वाला गाड़ी ल करिन हवे जब्त। बलौदाबाजार जिला में कलेक्टर दीपक सोनी के निर्देश और जिला आबकारी अधिकारी एलके गायकवाड़ के मार्गदर्शन में जिला आबकारी विभाग डहार ले लगातार छापा के कार्रवाई करे जात हे। ऐसने ही एक कार्रवाई के दौरान 45 लीटर महुआ के शराब जब्त करे गिस हे। एला अलग-अलग 28 डब्बा में बंद करके छुपा के रखे गे रिहिस हे, जेकर कीमत 20 किलोग्राम से भी ज्यादा बताए गे हे। अज्ञात आरोपी मन के खिलाफ थाना में मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। आरोपी मन के तलाश बर भी पुलिस की टीम ला रवाना करे गे हे। ए कार्रवाई में आबकारी उप निरीक्षक धैलेश सिंह, मनराखन नेताम, दिनेश साहू और जूनियर अधिकारी मन विशेष रूप से शामिल रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनेन्द्रगढ़ म पुल के नीचे रेलवे ट्रैक म आए ले दू ठन मवेशी के होइस मौत, तीन ठन मवेशी मन होइस घायल। रेलवे के अधिकारी मन ह दिखाइन हावे उपेक्षा। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में चिरमिरी डहार से आने वाला रेलवे ट्रैक में आज एक बड़े हादसा हो गिस, जेमे गाय गोरू मन टकरा के दो जानवर मौका में ही मौत के शिकार हो गिन। मनेन्द्रगढ़ शहर से गुजरने वाले राष्ट्रीय राजमार्ग में बने ओवरब्रिज पुल के नीचे ट्रेन के चपेट में आए से ये दोनों पशु के मौत हो गिस, जबकि तीन दूसर पशु मन वहां घायल अवस्था में रेलवे ट्रैक के किनारे पड़े हुए पाए गे। घटना के कई घंटे बाद भी न तो रेलवे के कोई अधिकारी मौका में पहुंचे और न ही पशु के मालिक मन पहुंच के घायल पशु मन के इलाज के कोई व्यवस्था करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर में एक झन महिला ला ओकर पति के कुटाई के मिलिस हावे वायरल वीडियो। वायरल वीडियो ला देख के पुलिस ह करिस हावे एकर ऊपर कार्यवाही। बलरामपुर जिला के रेवतीपुर गांव में एक दिल को झकझोर देने वाला वीडियो सामने आए हे, जेमे एक पति ह अपन पत्नी ला लाठी डंडा से पीटते हुए नजर आवत हे। ये वीडियो सोशल मीडिया में वायरल होए के बाद पुलिस कार्रवाई की मांग जोर पकड़े लगे हे। आसपास के लोगन मन भी बचाव करे बर जब पहुंचिन, तो ओमन मन ला भी छुड़ा के पति ह अपन पत्नी के लगातार लाठी डंडा से पिटाई करत रहिस हे। एखर बाद पुलिस के अधिकारी मन के कहना है कि फिलहाल ये पति पत्नी के आपस के मामला हे और पत्नी मामला में कोई केस दर्ज करे बर तैयार नहीं होइस हे। एखर बाद भी महिला उत्पीड़न के मामला ला देखते हुए पति के खिलाफ कुछ धारा में शिकायत दर्ज करके जांच शुरू कर दी गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue Kotkar, बाबू काम बोलता है। मिलो ओखर से जेन जीना सिखा दय, नवा रद्दा दिखा दय। हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।